सिंध ऐं पाकिस्तान समेत सॼी दुनिया में अदाकारी जा जौहर ॾेखारींदड़ आलमी मंझता माणींदड़ नवाबशाह जाइ आर्टिस्ट गुलाब चांडियो जी टीं वरसी नवाबशाह प्रेस क्लब जे मोहरम अली भट्टी कॉन्फ्रेंस हॉल में मुनक़द कई वई, जंहिंमें सियासी, समाजी, इल्मी, अदबी, आर्ट जे शोबे सां वाॻियल कारोबारी शख़्सियतुनि पारां हर मकतबे फ़िक्र जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। सदारती ख़िताब कंदे पाकिस्तान पीपल्स पार्टी सिटी नवाबशाह जे सदर एडवोकेट खान बहादुर भट्टी चयो त गुलाब चांडियो जाइ ॼम खां हिकु बा कमाल आर्टिस्ट हुयो। सिंध आर्ट जे शोबे जा कई लाज़वाल किरदार पैदा कया आहिनि ऐं असांजो ज़िलो शहीद बेनज़ीराबाद बि उन हवाले सां ज़रखेज़ रहियो आहे। नामवर अदीब, सहाफ़ी, ड्रामा निगार फयाज़ चंद कलेरी, गुलाब चांडियो जो फर्ज़ंद शेरोज़ खान चांडियो ऐं ॿियनि गुलाब चांडियो जी टीं वरसीअ ते खेसि लफ़्ज़नि जी भेटा पेश कई। माने जो पाकिस्तान पीपल्स पार्टी के हमेशा फ़नकार लड़े जो है उन्हें प्रोमोट किया है ऐं हर ॾुखे वक्त में पाकिस्तान पीपल्स पार्टी जो आवाज़ बणिया आहिनि। जॾहिं जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो को बुरो वक्त आयो आहे, जॾहिं जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी का सख़्त ॾींहं आया आहिनि, इहे तव्हां फ़नकार ई आहियो, इहे कहाणीकार आहियो, इहे अदाकार आहियो जिन असांजे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो भरपूर नमूने सां साथ निभायो। तव्हां सभु जसलणो, तव्हां असांखे ख़बर आहे त फ़नकार जेको आहे पैदा कयो न वेंदो आहे, उनखे कुदरती ॾात हूंदी आहे जाइ ॼम खां वठी। को बि सिख्या जे थ्रू फ़नकार न थींदो आहे। कुदरती हुन में जेके जरासीम हूंदा आहिनि ऐं हुन जे का कुदरती अलाह सां हुन में ॾात विझंदो आहे। त जीअं असांजो सरदार वेठो आहे, जो कहाणीकार आहे, लेखक आहे, अदीब आहे, मुसनिफ़ आहे, हर माण्हू जे वस जी ॻाल्हि न आहे त कंहिं शइ खे मुसनफ़ी करे लिखे। या मुंहिंजे पाड़े जो जेको मुंहिंजो दोस्त आहे चंड साहब, फयाज़ चंद कलेरी साहब, असां नंढा थी वॾा थिया आहियूं। इहे रब जी तरफ़ां तव्हांखे गॉड गिफ्टेड शयूं आहिनि तव्हां सभिनी फ़नकारनि खे, जो तव्हां असां सभिनी खे जेको आहे हिन मुआशिरे खे जेको आहे उन में रूह था विझो तव्हां मुआशिरे खे। अॼुकल्ह जे नफ़्सा नफ़्सी दौर में या शुरू खां वठी ॾिसूं था, हमेशह हिन मुआशिरे खे एंटरटेन करण वारो ऐं एंटरटेनमेंट ॾियण वारो फ़नकार ई आहे, जेको हर वक़्तु पंहिंजी बुराइनि जी अकासी करे थो, पंहिंजी भलाइनि जी अकासी करे थो ऐं जेके मसइला आहिनि उन्हनि खे उजागर करे थो। अहिड़े ई हिकिड़े मुआशिरे मां तव्हां ॾिठो हूंदो त बाबा जेके फ़नकार हूंदा आहिनि, के फ़नकार हूंदा आहिनि जेके फ़नकारी कंदा आहिनि, के फ़नकार जेके अदाकारी कंदा आहिनि, के फ़नकार अहिड़ा हूंदा आहिनि जिन जे लाइ अदाकारी थी। असांखे ख़ुशी इन जी ॻाल्हि जी आहे त अॼु असीं प्रेस क्लब हिकिड़ो वाहिद इदारो आहे ऐं हीउ हाल जेको आहे मोहतरम जनाब मोहरम अली भट्टी साहब जे नाले सां आहे। ऐं जॾहिं पाण सदर हुआ तॾहिं बि असांजो वास्तो हुयो, मुंहिंजो ज़ाती वास्तो हुयो। उनजा पुट हुआ भाऊ अशरफ भट्टी साहब, उन सां बि तमामु तरह हिकिड़ा वॾा। उन खां पोइ बरकत अली भट्टी साहब, नालो ज़हन में बि हुयो, विसरी पियो वञे। ॿियो हाणे संदन पुट जेको आहे मुशरफ अली भट्टी साहब, उन सां बि साॻा हिकिड़ा आहिनि। साईं खानबाद भट्टी साहब जा वेझा तमामु अज़ीज़ आहिनि ऐं भट्टी ख़ानदान जो ख़ासि करे वॾो किरदारु रहियो आहे। ख़ासि करे हिकिड़ो नालो मूंखां विसरी थो वञे, जमालदीन भट्टी साहब। जमालदीन भट्टी साहब उहा शख़्सियत हुयो जॾहिं प्रीतार सर्कल असांजी हुई, 82 में बि हुई, त अॼु बि उहो मूं वटि फ़ोटू पियो आहे जेको प्रीतार सर्कल जे अंदरि हिकिड़ो प्रोग्राम थियो हुयो, जंहिंमें मरहूम जो फ़ोटो ते गॾु असां सां गॾु ऐं ॿिया फ़नकार ऐं ॿिया दोस्त बि उते आहिनि। उहो अॼु मूं वटि फ़ोटो एल्बम में फ़ोटो लॻल आहे। मुंहिंजा साईं, बज़ाहिर त असां गुलाब चांडियो जी टीं वरसी जो प्रोग्राम यकीनन आहे, पर मुंहिंजे ख़्याल में फ़नकार ऐं फ़न कॾहिं बि नाहे मरंदो। उहो फ़न ऐं फ़नकार सदाईं ज़िंदह रहंदो आहे। ईअं गुलाब चांडियो पंहिंजे फ़न जे हवाले सां असां वटि अॼु बि ज़िंदह आहे। गुलाब चांडियो जे हवाले सां ॻाल्हि कंदासीं त गुलाब चांडियो जो असुलु नालो ग़ुलाम अहमद, असांजे हिन नवाबशाह जो रहवासी
बलोच हुजे या असांजो गुलाब चांडियो हुजे या हींअर जेके मौजूदा ट्रईअ में असांजो असलम शाद आहे, अंसारी साहिबु आहे, साईं हुसैन बुगियो आहे, त ही पंहिंजे पंहिंजे ज़ात में रुगो फ़र्द न आहिनि, ही सभु पंहिंजी पंहिंजी ज़ात में हिकिड़ा इदारा अथव। इहा असांजी बदकिस्मती आहे। असांजे उन्हनि जेका एलीट क्लास आहे, ख़ासि तौर ते पीपुल्स पार्टी जी क़यादत असां वटि वेठी आहे, उनखे गुज़ारिश कंदासीं त हू पंहिंजी आला क़यादत ताईं इहो मैसेज ज़रूरु पुॼाइनि हिन प्रेस क्लब मां त अव्हांखे पंहिंजे शहर जे पंहिंजे डिस्ट्रिक्ट्स जे हिननि आर्ट सां तालुक़ु रखंदड़ माण्हुनि जी ज़रूरु मालिकी करणु घुरिजे। पीपुल्स पार्टी जी भुट्टो साहिबु हुजे, बेनज़ीर साहिबा हुजे, उन्हनि हमेशह आर्टिस्टनि खे पंहिंजे रूह में पंहिंजे साह में जायूं ॾिनियूं, उन्हनि जी रेस्पेक्ट कई। चांडियो खे जेको आहे सो भेटा पेश कयूं ऐं उन्हनि खे यादि कयूं त सिंध जी जेका अकासी जेका हुननि ॾिनी मोहतरम मरहूम गुलाब चांडिया साहब, उहा अकासी असांजी सिंध जी सबाजी अकासी हुई, उहा हिन मिटीअ जी मोहबत जी अकासी हुई। वॾी महिरबानी। नवाब शाह में जेके कीअं महफ़िल रखी वई आहे अबू जी वरसीअ जे सिलसिले में तोराइता आहियूं। अल्हम्दुलिल्लाह तव्हां यादि कयो हुनखे। ॿियो त फ़क़ीर माण्हू हुअसि, दुनिया जेके हुनखे सुञाणे थी उनखे ख़बर आहे, मलंग दरवेश टाइप माण्हू हुअसि। अलाह सां हुनखे गंज इज़त ॾिनी, उनजे सदके असांखे बि एॾी इज़त मिले थी, माण्हू सुञाणीनि था दुनिया जा, हर कोशे में वञूं था ख़बर पए थी भई, भले हू अंग्रेज़नि वारो पासो हुजे, अरबनि वारो पासो हुजे, त अलाह सां हुनखे ॾाढी इज़त ॾिनी। हुकूमतुनि बि ॾाढा अवॉर्ड ॾिना अल्हम्दुलिल्लाह, असांखे को कंहिंखां गिला न आहे। अल्हम्दुलिल्लाह हुकूमत ने पंहिंजा हक़ रहिया आहिनि, असांखे अवॉर्ड बि मिलिया आहिनि, सदारती अवॉर्ड बि मिलिया आहिनि, ॿिया बि अवॉर्ड मिलिया आहिनि, को 50-60 अवॉर्ड असांजे घर पिया आहिनि जेके असां रखिया वेठा आहियूं। त हुकूमत खां को गिला न आहे, हर को पंहिंजो हिसो ॾिनो आहे। जेसि ताईं वालिद साहिब जी मूंसां रिश्ते जो या पंहिंजे असांजे घर में ॿाहिरनि सां रिश्ते जो तस्करो कयूं त दोस्तनि जहिड़ो हो, उस्तादनि जहिड़ो हो, माफ़ करण वारा माण्हू हुया, दरगुज़र करण वारा माण्हू हुया, पंहिंजी मिट्टी सां प्यार करण वारा माण्हू हुया, अदब सां मोहबत रखण वारा माण्हू हुया, दरवेश हुया ऐं सिंधी हुया सचा। बाक़ी त साईं हाणे तव्हांखे बि ख़बर आहे, सभिनि खे ख़बर आहे कीअं हुया कीअं न हुया। अलाह साईं सभिनि खे इज़त ॾे, तव्हांजी वॾी महिरबानी। ऐं पहिरां त मां थोराइतो आहियां नवाबशाह प्रेस क्लब जो ऐं तव्हां सभु दोस्तनि जो जीअं चाचा जी वरसी मल्हाए। ऐं ॿियो त हू पाकिस्तान जा लेजेंड अदाकार हुआ, तव्हांखे त सभिनी खे वाज़े थियल आहे ऐं ॾाढा ख़ुशमिज़ाज माण्हू हुआ। चाचा साईं यादगार शख़्सियत आहिनि पाकिस्तान जे लाइ। जॾहिं त गुलाब चांडे जी टीं वरसी जे मौक़े ते संदसि फ़ोटू अॻियां गुलाब जा गुल ऐं मेणबतियूं ॿारे खेसि गुलनि जी भेटा पेश कई वई। गुलाब चांडियो सिंध जी चीकी मिटीअ मां घड़ियल सुर्ख गुलाब ऐं हीरो करार। कैमरामैन आज़म भट्टी सां गॾु इम्तियाज़ कीरियो, धरती TV नवाब शाह।